जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों परी, सीजी ब्लॉग में स्वागत करत हों, जोहार करत हों। तो संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो कि आप मन नहीं जानत हो, मैं बता दूँ, मोर भाई आथे मोला ले ला, मैं बहुत ज़्यादा खुश हूँ। और थोड़ा देर, मतलब कि 1 घंटा तो लग जाही लगभग लगभग, वो मेर ले भाटापारा, नहीं, भाटापारा नहीं, चकरभाटा बिल्हा, दादापारा पहुँचे ही, फिर ओकर बाद चकरभाटा, फिर ओकर बाद बिल्हा, त बिल्हा ले उतर के सरगांव वाला मा। तो देखो मोर भाई जी जात हे परी ह कहिके, आज स्कूल नइ गे, देखो सोए हावय दे। परी मोला छोड़ के जाही कहिके ना आगू ले सोए हावय संगवारी हो। देखो आज अपन ड्यूटी भी नइ गे, अउ मोर बैग भी पैकिंग नहीं होए, अउ मैं अपन बैग ला पैकिंग करहूँ। मतलब कि साड़ी बस हो गे, डिसाइड करत रहेंव कि काला लेके जाऊँ, काला नहीं जाऊँ कहिके। अउ देखो संगवारी हो, मैं तीजा बर जात हूँ, मोर बर साड़ी नहीं ले, मैं पुराना पुराना साड़ी ला पहिनहूँ तीजा बर। एक ठो साड़ी ले रहिस हे मोर भाई जी, तेला देव, तेला सिलाए नहीं है, त वही साड़ी में ना मोला काम चलाना पड़ही, है ना। दू ठे साड़ी नया भाई दे हे, मतलब कि रक्षाबंधन में एक ठो मोर भाई जी ले रहिस हे संगवारी हो, है ना, ते वाला ह अभी सिलवाए नहीं दे हूँ, ओला मैं आ लूँ त फिर आराम से दूहूँ। अउ एक ठो दे हूँ तीजा बर जाहूँ त नया पहिनहूँ कहिके, त ओला मैं जाके पूछों त ओ बोलिस हे कि ओकर बहुत सारा कपड़ा, बहुत सारा कपड़ा संगवारी, तेकर वजह से सिल नहीं पाए कहिस। अउ महूँ जाहूँ नोनी तीजा म, त तैं आके तीजा के बाद लेबे कहिस। मैं कहेंव ए ले, मैं कहेंव चल ठीक है, कोई बात नहीं, जो भी साड़ी तेमा हमन एडजस्ट कर लेबो, है ना। त मैं ज़्यादा नहीं पहिनों ते वाला साड़ी ला, ये बस एक ही बस पहिने एक दो बार साड़ी ला, तेला बस यूज़ करहूँ कहत हों पूजा पाठ बर, है ना। तो चलो मोर अपन ब्लॉग में बने रहू अउ देखू, अउ ना मैं चूड़ी उड़ी तैयारी कर लेथंव, तो है ना। चलो तो आप मोर ब्लॉग में बने रहू। अउ पहली बार दिखत हे तेमन जरूर जरूर सब्सक्राइब कर लो संगवारी हो, अच्छा लगी तो शेयर भी कर दू। तो चलो फटाफट मैं चूड़ी निकालत हों, तो आप मन देखू, है ना। ए, हिलत हिलत मोबाइल हिलत हे। तो संगवारी हो, देखो, ये चलो, तो मैं सब चूड़ी मन निकाले थे, ओकर बाद देखना, काला लेके जाना है, काला लेके नहीं जाना है, और काला काला रखना है, काला काला नहीं रखना है, है ना? तो संगवारी हो, ये देखो यहाँ अपन जो सोना वाला चीज़ है, सोना चांदी, सब बिल्कुल भी नहीं लेके जाते हैं। जो भी नेसेसरी है, लेके जाते हैं। मंगलसूत्र से, हालांकि ये होते लाइफ में मुझे बहुत सुंदर लगता है, सोने का लेके जाते हैं। कभी कभार बस वीडियो बनाया है, अभी बनाया है, तो वीडियो नहीं बनाया है। तो मैं यही नहीं पहनी हूँ, मंगलसूत्र नहीं बनाए हुए हैं, वो गलत हो रही है घर में। और इनमें जो भी कुछ है, पहनने के त्योहार है ना, तो ये तो, और मैं ही लिपस्टिक, तो लिपस्टिक लेके जाऊँगी, लिपस्टिक बनाने में। ये देखो, मेरा सामान भी रख लेता हूँ मैं साइड में, और मैं ही कंगन, जो कि मैं मीशो से ऑर्डर कर रही हूँ, अभी आप लोग देख सकते हैं अभी। मीशो से ऑर्डर कर रही हूँ, तो वाला कंगन लेके जाना है, और थोड़ा पहनना है मैं, और इमा के बाद कुछ भर के, और कुछ लेने का देखना। और मैं सोचा था कि साड़ी के हिसाब से एकदम बड़ा हो जाता ना, ये वाला कंगन है, बिल्कुल पहन लो, गोल्डन कंगन नहीं पहनना है। ये वाला कंगन बहुत बार पहन चुके हैं, मेरे शादी वाली में बहुत बार, और अच्छा लगते भी, रात को चमकते हैं। और ये वाला कंगन है, इसमें से ये वाला पहन तो चलो संगवारी हो, खाने में लग गया कि आलू वाला अड़ी अड़ी है ना, तब मैं मतलब बनी रहू। संगवारी हो, फाइनली मैं चूड़ी अपन कर चुके हूँ, बना चुके हूँ, जाए बर अउ पहिने बर, है ना। सब मैं सोचत हूँ, एला चाहूँ, तेला पहिने। दे, काला चूड़ी के रे, 5 के अंदर में चूड़ी काट के ला पहिन के जाऊँ, है ना। और ये वाला सामान आप लोग यार रेडी हो गए हैं लेके जाए बर। एमा मोर नेकलेस वगैरह है, एमा चूड़ी, एमा मंगलसूत्र वगैरह है, और चूड़ी है, एमा कंगन, एमा कंगन है, ये मोर मेकअप किट है संगवारी हो। और साइड हो मैं, और भारी गर्मी लगत है, देख सकते हो लाइट गोल है और बादल भी करे उसमें, है ना। तो मैं सोचा तो बस अतनी ही लेके जाहाँ, काबर कि मोला केवल 4 दिन रहना है, 4 दिन में इतना सारा सामान लेके जाता हूँ। मरावी जी देखी तो कही ये सब का है? लेकिन संगवारी हो, काय कि मन तो लगथे कि मैं बहुत सारा सामान धर के जाऊँ, है ना। लेकिन काय संगवारी हो, मोला वापस रिटर्न भी आना है, तेकर सेती मैं सब नहीं लेके जा, मतलब कि लेके जाऊँ उतना ना, बाकी सामान रख दिए हम, है ना। फिर भी सोचत हूँ कि बैग में अमाही कि नहीं अमाही, काबर कि मोला चूड़ी रखना है, तो संभाल के रखना पड़ही। तो मैं कहा तो भाई आही तो सूट पहन के चल दूँ, और वहाँ होती तो सूट पहन के आ जाऊँ, काबर कि संगवारी हो, बनत तक ले कहीं मैं होती लेकिन ला जाऊँ, मरावी जाही तो ठीक है, अगर नहीं जाही तो फिर मैं सूट पहन के आए हूँ। काबर संगवारी हो, मैं सोचत हूँ कि सफर करते त, हम लोग मैं सफर करता हूँ तो अकेला नहीं बन पाए, है ना। साड़ी में और बैग ला भारी पकड़ना, तेकर सेती मैं हा सूट ही पहन के जाऊँ का, तो सूट ही पहन के हाँ कर सकूँ। और साड़ी पैकिंग हो गई है साइड है। और भाई आ जाही थोड़ा देर बाद, आधा घंटा लगभग, लगभग, है ना। तो मैं साड़ी पैकिंग हो चुकी है, बस चार ठो बस साड़ी धरे, एक ठो सूट धरे हैं, पाँच ठो, और तो चूड़ी और कुछ नहीं धरे संगवारी हो, बाकी सामान मैं रख दी हूँ। तो चलो हमन बाद में मिलबो, अब भाई आही तब, है ना। देखो संगवारी हो, मोला तीजा बर ले आगे हे मोर भाई हा, देखो बैठे हे दे। अब मैं चली हूँ ओखर बाद तीजा में अपन घर। तो मरावी जी ये साइड सोए, आज ड्यूटी नहीं गए, तबीयत थोड़ा ठीक नहीं संगवारी हो, है ना, तो का बोला समझ नहीं। और हाँ संगवारी हो, इम्पोर्टेंट बात, और मोर भाई केला ला दिसे, और के दू ठी केला ला काला खावे, मैं नहीं जाना। 10 ठी केला धर के आ दिसे, मैं नहीं जाना। तब मैं गिना तो कैसे खावे, कहीं के संगवारी हो, तो दू ठी केला खाते। चेंज के चक्कर में दू ठी केला नहीं दिसी, तो 10 ठी दिसी, तब मैं 10 ठी धर के आए के कहत रहिसे। तब मैं कहते, "एक दर्जन काबर नहीं लाए, एक दर्जन काबर नहीं लाए?" कि मैं कहत रहे संगवारी हो, है ना। तो ये हार मोर सामान भी सब हो गए रेडी, और बस इतने ही आज, इतनी बात है संगवारी हो, है ना। तो चलो हमन शाम के ही मिलबो। मोर भाई आ गए और हमन खाना पीना खा चुके हैं और 12:30 बजे ऐसे और आराम करें, तो मैं सोचा थोड़ा सा वीडियो शूट कर लिया जाए, तब मैं वीडियो शूट करत है ना। तो चलो संगवारी हो, हमन बाद में संगवारी हो, शाम की बेरा हो चुकी है और पता नहीं का का स्क्रीन में लाइन लाइन आवत है मोर मोबाइल में, और दोनों कोई सारा भाटो गे हवाए उमन संगवारी हो, बाजार गे हवाए सब्जी लेवे, पता नहीं का सब्जी लेके आई हूँ मैं। और मैं रेडी हो गए हूँ गाँव जाए बर संगवारी हो। मोर झोला मन और मोर बैग मन हो चुके हैं रेडी, है ना। झोला तो खैर लेके नहीं जा, लेकिन बैग लेके जाऊँ संगवारी हो, है ना। थैला का आठ ठो पकड़ लूँ, अगर पकड़ना रही तो, वरना फिर नहीं पकड़ा थैला, ओइसे वहीं हो जी संगवारी हो, है ना। तो का कौन समझ नहीं आते। और दोनों को ये हवाए बाजार, और बाजार ले पता नहीं का सब्जी लेके आई, और सब्जी लेके आई तेला बनाऊँ संगवारी हो, है ना। और संझा के बेरा हो चुके हैं, और बस मैं यही कहना चाहत हूँ कि आज के ब्लॉग बस इतने तक ही संगवारी हो ना। तो संगवारी हो, अगर ये वीडियो आप मन अच्छा लगी तो लाइक कर दो, कमेंट कर दो, शेयर कर दो संगवारी हो, और साथ ही साथ नवा हो तो मैं सब्सक्राइब कर दो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।